حيدرآباد جي مشهور علائقي قاسم آباد ۾ نيو صدر مارڪيٽ کلي وئي، جنهن جي اوپن سرمني اڄ آهي. ان حوالي سان اسان سان گڏ اوپن سرمني جيڪا ميڪس بچت آهي قاسم آباد واري، ان جي اپوزٽ بلڪل آهي. ان حساب سان هي جيڪا مارڪيٽنگ آهي، هي نيو اوپن سرمني رکي وئي آهي. ان حوالي سان هنن جا مئنيجر، جنرل مئنيجر اسان سان موجود آهن. اچو ته انهن سان ڳالهيون ڪيون. هن اوپن سرمني حساب سان نيو جيڪا صدر مارڪيٽ کلي وئي، انهن جو ڇا چوڻ آهي؟ جي. सर, हैदराबाद में कासिमाबाद की तारीख में सबसे बेटर प्रोजेक्ट यहाँ बन रहा है, इस सिलसिले में कि यहाँ पे एक तो ये यूरोपियन स्टाइल का है, सेकंड ये कि हमारे हैदराबाद में हमेशा मेन प्रॉब्लम रही है कि पार्किंग नहीं है, कंजस्टेड है। उस हिसाब से सबसे वाइड, सबसे फैला हुआ रोड है कासिमाबाद का ये, और यहाँ पे सारे ब्रांड्स आ रहे हैं। तो मतलब अगर कासिमाबाद वाले यहाँ पे आ जाते हैं और यहाँ पे बुकिंग करवाते हैं तो हैदराबाद सिटी जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी, सब एक जगह पे हर चीज़ अवेलेबल है। यहाँ पर सिक्योरिटी का इंतज़ाम भी ज़बरदस्त है, उसके अलावा हमारी पार्किंग अपनी खुद की है। जी, इन्वेस्टर को क्या पैगाम देना चाहते हैं? सर, इन्वेस्टर को यही पैगाम दूंगी कि बेहतरीन इन्वेस्टमेंट है ये फ्यूचर के लिए। दुर मोहम्मद कपरी, जनरल सेक्रेटरी आहियां कासिमाबाद शॉपकीपर्स एसोसिएशन जो ऐं डिसेंट मार्केटिंग जो CEO आहियां। प्रोजेक्ट भाउ कासिमाबाद जे लाइ तमामु हिकिड़ो बहितरीनु अमल आहे ऐं हिन प्रोजेक्ट जे अचण सां कासिमाबाद जो जेको बायर हो, जंहिं ते हिकिड़ो ख़ौफ़ तारी हुयो त बिल्डर लाइ कमु कंदा या न कंदा, उन्हनि मां उहो ख़ौफ़ ख़तमु थी वियो हलियो। उन्हनि खे हिकिड़ो एतमाद बहाल थी वियो। जेकॾहिं ठहियल ठुकियल शइ बिल्डर लॉन्च पियो करे, तयारु दुकानूं पियो ॾे, त उन्हनि खे हिकिड़ो एतमाद बहाल थियो आहे। ऐं आउं सम्झां थो त अहिड़ा क़दम कासिमाबाद जी तरक़ी जे लाइ, असांजी हैदराबाद जी तरक़ी लाइ ऐं तमामु अहम आहिनि ऐं इहो बिल्डर जो अॼोको अमल जेको हीउ आहे, उहो साराह जोॻो आहे। सर देखें, हमने जो नया न्यूज़ पहले जो पुराना सदर लॉन्च किया था वो हमारा प्रोजेक्ट है, वो अभी हमारे वर्किंग में है। इस प्रोजेक्ट की ख़ास बात यह है कि हम आपको तैयार दुकानें दे रहे हैं, यानी कि आप आएँ, कब्ज़ा लें और कारोबार स्टार्ट करें। हमने सबको पहले मेंटेन किया, सारी चीज़ें आपके लिए डेवलप की, रोड, रास्ते, फ्लैट्स, ये सब चीज़ें यहाँ पे इंशाल्लाह मौजूद हैं। रिहाइश ऑलरेडी है, कारोबार करने के लिए बेहतरीन हब है। 130 फीट का मेन रोड है, खाड़ी जैसे ब्रांड यहाँ पे मौजूद है, मैक्स बचत यहाँ पे मौजूद है। आके अपना कारोबार स्टार्ट करें और कासिमाबाद की रौनकों को बढ़ाएँ। अस्सलाम वालेकुम जी, सकलैन बालादी रियल एस्टेट ग्रुप जे तरफ़ां ही HPD जो ग्रुप, HPD group जो हिकिड़ो प्रोजेक्ट आहे मेन कासिमाबाद में, हिन में सभ खां वॾियूं ॿ जेके नोटेड पॉइंटेड आहिनि उहे इहे आहिनि त बिल्डर्स जो हमेशह छा हूंदो आहे त तव्हां पंहिंजो बुकिंग करायो ऐं पोइ 3 साल या 2 सालनि जे अंदरि ही वर्क असां डिलीवर कंदासीं। फर्स्ट टाइम इन कासिमाबाद ईअं थियो आहे त पहिरियां डिलीवर कयो आहे, पहिरियां हर शइ ॾेखारे उन ते बुकिंग वरिती वञे पई, त इहो हिकिड़ो जस्ट गिफ्ट आहे। इहो गिफ्ट आहे, गिफ्ट जो मक़सदु सिर्फ़ ऐं सिर्फ़ इहो आहे त ऑलरेडी तयारु थियल मौजूदु दुकान इंस्टॉलमेंट से ॾिना वञनि पिया ताकी कारोबार जा मौक़ा फराहम कया वञनि। मां सिंध सिंधूअ जी सजाईंदुसि तुंहिंजो अमड़ खीर मनाईंदुसि। सिंधूअ जी सजाईंदुसि। सब्सक्राइब कयो अव्हां जे पंहिंजो चैनल सोच टीवी खे ऐं बेल आइकन खे दॿाइण कॾहिं बि न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच टीवी को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.